नमस्कार प्रणाम। हम सतीश कुमार और आप सभी देखत तनी भोजपुरी चैनल हंगामा जंक्शन। तो आज हम आप सभी के मुलाकात करवाए वाला बानी भोजपुरी के एक्टर से जो कि मल्टी टैलेंटेड बने, वो पत्रकारिता लाइन में भी काम कैले बने और अभी एक्टिंग के दुनिया में धमाल मचा रहा बने। तो चलिए हम उनसे आज बात करम और उनसे पूछम कि आखिर पत्रकारिता से फिल्म लाइन में कैसे, भोजपुरी में आखिर अलन कैसे और भोजपुरी में आवे के पहले कौन कौन चुनौती के सामना कैलन या फिर अभी का चलता उनकर कैसे शूटिंग होता। अभी फिल्म भी उनकर आवे वाला बा, तो फिल्म के शूटिंग कहाँ कहाँ होता और अभी कहाँ कहाँ होए वाला बा। तो चलिए हम सबसे पहले उनसे मुलाकात करें और उनका बारे में जानल जाए। तो सबसे पहले स्वागत बा प्रयागराज जी हमार हंगामा जंक्शन चैनल में। तो सबसे पहले अपन परिचय दे के बताएं कि आखिर लाइन में भोजपुरी इंडस्ट्री जो बा एजा तक कैसे नहीं, जैसे कि आप पत्रकारिता भी करत रहनी, तो पत्रकारिता से भोजपुरी लाइन में आवे के का वजह रहल और बहुत सारा चीज़ जो बा कि पत्रकारिता अलग चीज़ है और ये भोजपुरी इंडस्ट्री अलग चीज़ है, तो ऐसा काहे भइल? सबसे तो पहले अपन भोजपुरी श्रोता लोग के प्रणाम करतनी, गोड़ छू के आशीर्वाद मांगत बानी। सबसे पहले बात बा कि भोजपुरी लाइन में आवे में बहुत सारा कठिन माने परिश्रम करे के पड़ल। सबसे पहले तो हम चाहत ना रही कि माने ई लाइन में आई, पर बच्चा से ही हमारा गांव के लोग बा चाहे माने फैमिली बा। तो शुरुआती दौर में पत्रकारिता शुरुआत हुई रहे। हाँ, पत्रकारिता शुरुआत भी हमारे दोस्त रहन, तो गाँव अलन तो कहलन कि का करत रह, कनी बा घूमत तनी का करत तनी, कहलन चलो पत्रकारिता करब, कनी काहे ना। तो हमारा ले गुलन आरा एक्सप्रेस चैनल में, तो ये से हमारी शुरुआत भई। मतलब कि कौन सा पहला चैनल आरा एक्सप्रेस से शुरुआत है? हाँ, आरा एक्सप्रेस से शुरुआत हुई। पुष्कर पांडे जी रहन, वो हमार गुरु दाखिल बड़न, बड़ भाई समान बड़न। उहे पहला बार हमारा रखलन, हमारा के थोड़ा ज्ञान दिलन, ओकरा धीरे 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 हमार कारवा बढ़त गई आदमी। ओकरा बाद कई लोग हमारा मिलल, अभिनव प्रकाश, विशाल, मनीष सिंह, कई लोग हमारा। अलग चीज बा और भोजपुरी इंडस्ट्री अलग चीज बा। तो पत्रकारिता से ऐसा का मूड बनल, मन उब गई रहे कि ना चलो एमें मजा नहीं खावत, चलो भोजपुरी इंडस्ट्री में काम कर जाओ ना। ये लाइन में इतना कुछ हमारा साथे हो गई ना कि इतना लोग जले वाला हो गई, बुझाए कि हमारा जान चल जाए। कल बेर घरे के आदमी भी परेशान हो गए कि पत्रकारिता करबो तो मरा जीव, हई हो जाई हो जाई। कई हमारा भी फोन आवे लगल, पदाधिकारी लोग भी हमरा के परेशान कैलस, कई गो IAS अफसर हन परेशान कैलन कि करबो तो हई हो जाई, जेल चल जीव हो जाई। पत्रकारों लोग भी कुछ डरवावे, कनी कब का करल जाए। तो वही करी एगो लड़की हमारा ज़िंदगी में आई, ना कहे के एगो लड़की हमारा ज़िंदगी में आई, तो भई का हमार कुछ जोन बा ना हमारा में चेंजिंग आवे लगल, चेंजिंग हो गई, एकदम पूरा हमार पूरा चेंजिंग हो गई। मतलब कहल जा सकेला कि लड़की के आवे के कारण पत्रकारिता छूट गई। पत्रकारिता ना छूटल, हमार जोन बा ना आगे कुछ बढ़े के माने अंदर से जोन ज्वाला बा ना। ऐसे कि कलकार पहले से भी नाटक उटक में आदमी यहाँ काम करते रहे, तो ओकरा बाद एगो हमार दोस्त मिलन, तो कहलन कि का करत रह, चलो ना एक्टिंग करल जाए। तो हमने मतलब पत्रकारिता भी एक दोस्त के काला पे। हाँ, और एक्टिंग भी एक दोस्त के काला पे। ओकरा बाद तो भइल का कि लड़की जो हमारा अथी हो गई, ब्रेकअप हो गई, झगड़ा झुगड़ी रोज माने होकत रहे, ब्रेकअप भइल। ब्रेकअप के बाद हमार मूड चेंज भइल। ओकरा बाद ये से गुनी जब पटना बन जाता है एगो वेब सीरीज के माने उठान के नीचे ओकर, मतलब पहला बार वेब सीरीज से स्टार्टिंग भइल रहे। जागृति वेब सीरीज रहे, हिंदी रहे, मतलब भोजपुरी से शुरुआत ना, हिंदी से शुरुआत भइल वेब सीरीज जागृति। ओकर बाद हमनी गोनी जाइए से बॉम्बे जाके ओकर माने रजिस्ट्रेशन करने जा अपन। तो वो जगह कौन चैनल से आई रहे जागृति? मैक्स से अभी बाटे आई, अभी रिलीज हुई रहे विजयदशमी के दिन। तो मतलब कि अभी जैसे वेब सीरीज कहानी, फिल्म कहानी, कितना फिल्म में काम कर चुका? अभी 3 गो मूवी बा, सनक सेंद्रा और एक सपना। अभी कोनो काम चलत भी अपना प्रोजेक्ट? सनक सेंद्रा 2 अभी काम चलता। तो अभी होता कि अभी हमनी के हीरोइन खातिर अटकर रही जा, तो भइल कि अक्षरा सिंह के लोग बात किलस। अक्षरा सिंह से हमारे जोन डायरेक्टर बड़ा उनकर से बात भइल, तो इनकर अभी कई गो मूवी बा अक्षरा सिंह के। तो भइल कि अभी जब उनकर मूवी पूरा हो जाए तब उनका माने कल हम साइन करम। तो कब तक अक्षरा सिंह के साथ? अब होता कि होली में रिलीज करावे हमनी के चक्कर बन जाए कि होली तक बन जाए। ऐसे कि सेंद्रा भी भोजपुरी फिल्म बा जोन झारखंड में सेंद्रा कल जाना जानवर के ओकरे पर आधारित बा। एकरा में जोन कहानी बा एक माने बहुत माने गरीब के सताए वाला। तो जैसे कि गाना लिखी ना भी
गाना भी 2-4 गो लिखले बनी जो हमार रिलीज भी होइल बा गाना। तो के तरह के गाना लिखल पसंद करी ना? सब तरह के जैसन होला, खाली गंदा हम गाना ना लिखला, हमरा परवे ना करला। गाना तो बहुत सारा आजकल तो भोजपुरी लोग इंडस्ट्रीज कहता है में, भोजपुरी इंडस्ट्रीज में ये बा, सब लोग कहला है तारकेश्वर जी थोड़ा सा टीम मसाला टाम मार लिखो, दिए। टीम टाम लिखो। भाई टीम टाम हमरा से ना लिखाई, बोले हम ना लिखम, हम दर्द गाना सुनने ज्यादा में आवेला कि जैसे राइटर गाना लिखल राइटर एगो तो गाना लिखस ना 10 गो गाना 20 गो गाना लेके जगह जगह जाए पड़ेला, जो भी सिंगर रहलन उनकरा पास। तो सिंगर के पास जब जात होखम तो एगो अनुभव हो जाला कि के तरह के गाना सिंगर पसंद करता है ना। तो ऐसा का हमारा साथ अभी तक ऐसा नहीं के भाई, हम जेकरा भी गाना जे हमार जान पहचान बा उहे उनके गाना दिले बनी, आ ना तो अपना से गोइले बनी, यो नहीं कि अपना भी प्रोड्यूस करके इना के दूसरा से ना। कोई बड़ा नाम भी नहीं गई लेके कि भैया हम 5 गो गाना लिखले बनी तनी एमे से कोनो एगो लिख के देख ली ना ना, ये सब हम कोई भी नहीं की, हम अपन प्रोड्यूस करके कोई भी कलाकार देखो हमारा में एगो नियम का रहेला शुरू से कि हम कोई के जो देखला कि थोड़ा सा गरीब आदमी बा, ज्यादा ओकरा में काला बा, सरस्वती माँ ओकरा में बास बाड़ी, मतलब कि टैलेंट बा तो ओकरा टैलेंट बढ़ावे के बस जरूरत बा। बस 2-4 हज़ार 5,000 10,000 लगा के हम चाहिए कि ओकरा के माने आगे निखार दी। तो यही निखारे में हम हीरो बनबे, ये नया नया कलाकार लोग के निखारे में भइल करा देखनी साला हमहू कर सकत नहीं। अभी जोन कहने की प्रोजेक्ट पे काम चल रहल बा, फिल्म आ रहल बा, तो ऐसा कौन अभी प्रोजेक्ट पे काम चल रहल बा जे सनक मूवी बा, कहाँ अभी सनक के शूटिंग जोन बा कहाँ चल? रांची में, ओकरा बाद कोलकाता में कुछ चलल, आ अभी पटना में भी कुछ बा। सोचतनी के होली गाना बा हमनी के तो अपना गाँव में करावे के। तो सनक जौन मूवी बा कब तक हमनी के मतलब पर्दा पे देखे के मिल जाई? ये तो विजयदशमी के रिलीज होखे वाला रहे, मगर कोरोना महाराज आ गिलन। कोरोना महाराज इतना ना घड़ी कोहराम मचिलन कि हमनी के मूवी फंस गई, हमनी के बहुत सारा पैसा फंस गई, लाखों करोड़ों रुपया हमनी के फंसा देनी जा, हमनी के उबरनी जना इतना ना गिरनी जना कि हालत खराब हो गई। नया कलाकार। अच्छा, कौन कौन कलाकार के साथ काम कर चुकल बने अभी? अभी जो बड़ा अभी शूट चलता तो कुणाल सिंह बाड़े और बतासा भी बाड़े, बहुत सारा लोग बा लोगों में, मनोज टाइगर तो मैं बा लोग, तभी उनका लोग अभी तो चला उनके गाना शूट होता है फिल्म के 2 गो सनक सेंद्रा के, तो गाना के बाद ही शूट हुई तो मैं बा लोग अभी। तो का उम्मीद बा कब तक? होली में ही रिलीज हुई हमनी के सनक मूवी। सनक मूवी होली तक आ जाई, ओकरा बाद भी सेंद्रा भी ओकरा बाद होता कि माने चैत नवमी में, राम नवमी में सेंद्रा का हमनी के ओकरा के रिलीज करवाई जा। तो ओमे एज ए हीरो आप ही बनी? हाँ, ओकरा में 2 गो हीरो बन जा। अच्छा, 2 गो हीरो बना। हीरोइन के बा? हीरोइन का अगर एक्ट्रेस के रूप में देखा जाए सेंद्रा में अक्षरा सिंह बाड़ी, सेंद्रा में अक्षरा सिंह बाड़ी। अभी एक जंगली मूवी हमनी के चलत रहे जौना खातिर हमारा वजन कम करक रहे, तो वजन कम हो गई वाला बता? वजन बहुत इतना कम हो गया बुझाए ना, हमारा 10 दिन पहले के हमारा चल ना हुई पर ये भाई अब हमारा के दुबरवाल बना तो हम बोल भाई मूवी बनाई कि हमारा ऊपर ही भगवान के प्यारा हो जाएगी पड़ी, तो कहल ना अब हो जाए। तो सेंद्रा मूवी के शूटिंग तो बताइनी कहाँ चलल, और जौन और एगो मूवी आवता ओकर कहाँ से शूटिंग चली? ओकर बॉम्बे में शूट चली एगो, वो ऐसे ओकरा में हमार पंडित के रोल करे के बा, जो ना में विदेशी लड़की के कहानी बा, विदेश से लड़की आवती है, और बाद जब देहात में जाती है तो का कहानी होता, तो ओकरा में हमार बड़का बड़का चुरकी बा वो मूवी में। तो मतलब विदेश के गांव से कनेक्ट करे के? हाँ, वो में बहुत बड़ा हीरोइन बा, उ तो नाम ना बताए के हीरोइन बा, उनका बहुत बड़ा रुआ सब है हमारा जो देखे के मिली, बहुत बड़ा एक्टर में बाड़ी हिंदी फिल्म के, ओकरा में हिंदी भोजपुरी दोनों बा, मिक्स बा, बहुत बढ़िया मूवी बा। तो और कोनो काम करना कि खाली पत्रकारिता, राइटिंग और फिर से एक्टर ना? पहले अब यही काम कर ले, जैसे कि हमार जौन हम बानी जे हमारा घर के, हमारे पिताजी वो किसान हमें इतना ना हमारा के मदद किलन ना, मूवी में भी हमारे कुछ पैसा उसा के काम रहे, घट उठ भी रहे, मतलब कैसे होई ना होई हमारा दिल से निकल रहे कब मूवी हमार ना होई। अच्छा, जैसे की मूवी बनाई ना, मतलब पैसा वैसा रुपया तो बहुत सारा खर्चा होला, बहुत सारा, तो वही ना लास्ट में हमार भइल का एक आदमी हमारा के सबसे ज्यादा सपोर्ट कैलस? अभी तक तो सपोर्ट हमार परिवार कैलस, वही कहनी का लास्ट में हमारा के लोग चढ़ा देलस, हमारा भी जो पैसा रहे बचा खुचा के रखले रही, जो ले जाके आ रही के कुछ लोग रहे, मतलब कहे कि जैसे सोचनी कि हमारा हीरो बने के बा, तो में कुछ लोग विलेन बन के आ गए ना? विलेन ना, महा विलेन जो ना कहल जाला, आपन लोग बना के आपन रख के आ लोग पूरा लूटलस, तो हमारा लूटला से कोनो गम ना रहल,
ऐसे कि जब ऊपर वाला एगो गाना बा ना कि ऊपर वाला अपने साथ है, तो फिर डरने उहे की हमारा क्या जोरे वही हमारा जोरे भइल, ऊपर वाला हमारा साथ रहे। ओकरा बाद ऐसे एगो हमारा आदमी मिललन, तरुण जी नाम है उनकर, डायरेक्टर रांची के। वही हमारे लास्ट में कहलन कि तार के सोच घबराए के नहीं खे, हम बनवा दें। तो ओकरा बाद लास्ट में हमने के बनिया। ओकरा बाद घर से हमारे बाबूजी फाइनेंस कैलन कुछ, ओकरा बाद मूवी हमने के कंप्लीट भइल वेब सीरीज। अच्छा, जैसे कि सुने में आवेला कि नाम भी चेंज भइल बा, जैसे कि तारकेश्वर गुप्ता नाम पड़ी और फिर ई तो- प्रयागराज, फिर का ई तो हमने के बॉम्बे एगो होटल में रह जा, आराम से बैठल रह सब कोई। तो कहलो कि तारकेश्वर तहार नाम बहुत बढ़न बा, तारकेश्वर कहियो से कोनो तो गंदा लगी, कन तब का करल जा। तो लिस्ट एगो निकलने जा नाम के, नाम लिस्ट के अनुसार हाँ, भराई रहे, हाँ। बाबा ना धइले रहन जा ना तो बाबा रहन, तो बाबा कहलन कि एगो लिस्ट निकालल जाओ, जो नाम अच्छा लगे ना वही रखाई। तो नाम लोग रखे लागल, रखात बहुत सारा नाम आई। तब नाम रखल लोग हमार पराग। तो हम कहनी कि भाई पराग तो ठीक बा, ओकरा में लगा दे राज। तो कुछ हम modify अपना से हो लगा देनी राज, तो हो गई पराग राज। तो कहनी चलो परागे राज रहल। तो मतलब नाम के पीछे के कहानी नाम भी चेंज हो गई जा कि भइल कि तारकेश्वर बहुत बड़ा नाम बा, मगर तारकेश्वर हमारा लकी नाम है। हम कहनी भाई नाम तुम बदलबो लोग तो हमारे घबरा जाए। मगर हमार जो फिल्म प्रोडक्शन हाउस बनल तारकेश्वर फिल्म क्रिएशन बनावल गई, हम ना प्रयागराज से हम ना बनाई। हमार जब इंडस्ट्री नाम चेंज हो जाए, लेकिन पुराना नाम से कनेक्शन जरूर है। ये से कि हमार नाम जो बा ना बहुत दूर दूर तक लोग जानला, खाली नाम तारकेश्वर लेला अपना लोग बच्चा जानला। हाँ। अच्छा, एक बात बताइए, ये फील्ड में बहुत सारा नया लोग आवल चाहता, जैसे कि भोजपुरी फिल्म इंडस्ट्री बा, एमे बहुत सारा नया लोग काम कइल चाहता। तो ओकरा बारे में का कहल चाहम, जे भी काम कइल चाहता, काम कइल चाहता तो ओकरा खातिर सबसे जरूरी चीज बा पैसा। ए घड़ी युग में पैसा नहीं के तो तू आगे कबो नहीं कबो। अच्छा, एक बात कतनो टैलेंट हो। अच्छा, एक बात बताई, पैसा जरूरी बा, ठीक माना तनी, लेकिन फिल्म तो बनाई ना, फिल्म बनाई ना तो हर कोई से तो पैसा लेत ना हो कम। हम पैसा कुछ ना ले, जी आवल चाहता ओकरा खातिर हम कहनी है कि अकेले अगर बनावल चाहता ना, मतलब फिल्म में काम कइल चाहता, काम कर तो हमारा भी तो हम तो एकदम पूरा छूट दिला, हम तो पैसों कुछ दिला कि तारा में टैलेंट बा तो हमरा भी आवो। ओकरा खातिर का रहे दिन, कैसे का अड़चन बा, का चुनौती बा, के तरह के चुनौती मन में बैठा के चलो कि हई हई बाधा के सामना करे पड़ी तारा, तबे सोच के अइह फील्ड में। बहुत बाधा बा एकरा में। सबसे पहले कि पैसा ना मिले, सबसे पहले आवे के पहले अपन खोराकी लेके आवे के पड़ी। ऐसे कि प्रोडक्शन हाउस में तारा खाना कब मिली कोनो गारंटी नहीं है। हम तो अपना विषय हमार मूवी भी चलत रहे सनक, जोना में 110 आदमी खाना बनत रहे, वो VIP खाना। इहो ना कि दूसरा मूवी में हम 2 मूवी में काम कैनी तो ओकरा में जा तो ओकरा में दाल भात तरकारी भुजिया मिली, जौन चीज़ मिले। मगर हमनी में जौन मीनू अनुसार जौन बढ़िया खाना बा, जौन हेल्थ भी बढ़िया रहे, कोनो चीज़ के दिक्कत ना हो कि वैसन हमनी के माने एगो बढ़िया आदमी के रखल रह जा जौन भोजन बना सकस। उनका से पहले हमनी के उनकर इंटरव्यू कइनी जा, भोजन बनाए वालों के पहले भोजन बनाए वाले के टेस्ट कइनी जा, खाना बनाओ तो ना कि ना। हां, इंटरव्यू कइनी जा उनकर। तो 2 महिला एगो पुरुष रहन, अपन बेचारे लोग बनाई लोग खाना। अच्छा, प्रोडक्शन हाउस तारकेश्वर जी के नाम फिल्म से, क्रिएशन, ठीक, टीम क्रिएशन, ठीक। तो कहाँ के कलाकार फिल्म क्रिएशन से जुटा? बहुत बॉम्बे से, माने पूरा बिहार से, बॉम्बे से, झारखंड से, ज़्यादातर झारखंड से। ऐसे कि जो हमने के फिल्म मूवी बनी है झारखंडी मूवी है, जिसे भोजपुरी में बनल बा, मगर झारखंड के ही सरकार से हमने के थी मिल बा। जैसे कि सब्सिडी जौन बा हमने के झारखंड सरकार से बा, ओकरा के लेके झारखंड के हमने के 90% झारखंड के ही कलाकार बनल। वो भी झारखंड कलाकार जो बनल बॉम्बे रहत रहन, महाराष्ट्र रहत रहन, मगर झारखंड के ही कलाकार से बनल। तो बहुत बढ़िया लगल भी आपसे मिलके, और लोग के बारे में भी जैसे कि बताइनी कि लाइन में आवे के बाद कौन कौन चुनौती बा, कौन कौन अड़चन बा, तो उ सब चीज़ के ध्यान में रखे पड़ी लोग अगर आवल चाहता है तो बहुत बहुत धन्यवाद भी आपके भी, और जो भी श्रोता देखत है भैया से जो भी बतैलन ओकरा ध्यान में रखे पड़ी, और लाइन में आवे के बाद तो आपके सीखे पड़ी, सबसे बड़ी बात ई बा।